नाज़रीन असां हिते मोहम्मद कासिम अल कासिमिया कॉलोनी मेरठ जे अल कासिमिया कॉलोनी में मौजूदु आहियूं ऐं हिते सोलंगी बिरादरी जा माण्हू मौजूदु आहिनि जिन एहतिजाज कयो आहे त बग़ैर सर्च वारंट जे बग़ैर कंहिं केस जे बग़ैर कंहिं NC जे पुलिस B सेक्शन जो आहे हिकिड़ो जमादार मुबारक खोसो उन सिविल ड्रेस में ॿिया हथियारबंद माण्हू 7-8 माण्हू जिन सां हिननि जो सोलंगी बिरादरी जो फारूक ऐं नवीद सोलंगी बि गॾु हुया उन्हनि खे वठी करे असांजे घर में घिड़ी पिया आहिनि चादर चौधरी वारी जो तक़दुस पायमाल कंदे घर में घिड़ी ऐं ॿारनि में औरतुनि में हिरास फैलाए असांजे घर में भञ ड्रा करे ऐं असांजे घर मां क़ीमती सामान खणी विया आहिनि। वधीक हिते मोहम्मद हसन सोलंगी मौजूदु आहे उनखां असां पुछंदासीं त असुल में मामिलो छा आहे। जी मोहम्मद हसन। अस्सलाम वालेकुम साईं, मसलो को बि न आहे, का बि अहिड़ी शइ कान्हे का। ही असांजी सोलंगी बिरादरी जा ॿ माण्हू आहिनि बेगुनाह असांजे कद में पइजी विया आहिनि। हिनमहिल मुंहिंजे घर में उन्हनि जा नाला छा आहिनि? साईं हिकिड़ो नवीद ऐं ॿियो फारूक सोलंगी, नवीद सोलंगी फारूक सोलंगी ऐं हिकिड़ो पुलिस जमानदार आहे मुबारक खोसो। पोइ A जो आहे या B जो आहे पर आहे मेरठ थाणे जो। असांजे घर में बिना कंहिं सर्च वारनि जे बिना कंहिं NC FIR जे असांजे घर में घिड़ी पिया आहिनि 8 माण्हू बग़ैर वर्दी जे औज़ारनि सां सिविल कपिड़नि में औज़ारनि सां। असांजे भाउ हिन पुछियो आहे बाबा छा मसइलो आहे, NC FIR असांखे ॾियो न, का शइ न आहे। हिनखे यरमाल बढ़ाए ॿाहूं हुन जूं पोयां ॿधी, हीअ असांजे भाउ हिन ॿाहूं रुमाल सां पोयां ॿधी माइनि खे हिकिड़े कमरे में होॾां होॾे करे ॿिए कमरे में होॾां होॾे करे भॼ बढ़ाए कनि। काफ़ी मुंहिंजो सोन ज़ेवर आहिनि बचड़नि जा उहे खयां अथनि। 1.5 खां 2 लाख रुपया कैश हिन खाने में पियल हुया। हीअ खानो खोले हिन मां कढिया अथनि, हीअ पर्सियूं वग़ैरह आहिनि हिन मां कढिया अथनि। हीअ मुंहिंजो भाउ प्राइवेट ड्यूटी कंदो आहे, बाबा जी प्राइवेट ड्यूटी कंदो आहे, सॼो ॾींहुं बिजली जो कमु कंदो आहे। जेके 5 रुपया हूंदा आहिनि असां बचड़े वारा आहियूं, मिसकीन आहियूं, हिते गॾु करे रखंदा आहियूं त बाबा कंहिं ॾुखे वक़्तु कमु अचे। 1.5 खां 2 लाख रुपया असांजा कैश पैसा कया आहिनि। हिन मोबाइल साम्हूं फ्रिज लॻी पियल मथां 2 मोबाइलियूं लॻल हुयूं, उहे असांजी 2 टच मोबाइलियूं खयूं। इहे बि फारूक सोलंगी, नवीद सोलंगी, मुबारक खोसो उन सां गॾु जेके ॿिया हुया इहे 8-9 माण्हुनि असांजी गॾिजी करे हर शइ खई आहे। हीअ ज़ुल्म आहे। असांजो आहे अर्ज़ु था कयूं SSP साहिब खां या जज साहिबनि खां या जेके खुदारा हिन इदारे जा मालिक ऐं वास्तेदार आहिनि, असां सां इंसाफ़ कयो न। असांजो ॾोह छा आहे, न NC आहे न FIR आहे, का बि शइ न आहे। अच्छा तव्हांजो लाइअमल छा आहे? तव्हां सुभाणे कोर्ट वेंदो? असां सुभाणे कोर्ट वेंदासीं, असां इन्हनि जे मथां FIR कराईंदासीं। वधीक कोर्ट जेको हुकुम कंदी असां कोर्ट मुताबिक़ हलंदा। नाज़रीन हिते असां मौजूदु हुयासीं अल कासिमिया कॉलोनी मेरठ में ऐं हीअ सोलंगी बिरादरी जा माण्हू आहिनि मोहम्मद हसन ऐं ॿिया उन्हनि एहतिजाज कयो आहे त पुलिस बग़ैर सर्च वारंट जे असांजे घर में घिड़ी पई आहे ऐं कुझु हिननि जा सोलंगी बिरादरी जा हिननि जा माण्हू आहिनि फारूक ऐं नवीद, उन्हनि खे साण करे 7-8 सिविल ड्रेस में हथियारबंद औज़ारनि सां उहो घर में घिड़ी चादर चौधरी वारी जो तक़दुस पायमाल कंदे हिननि घर में भञ ड्रा कई अथनि ऐं हिननि इल्ज़ाम हयो आहे त हिननि जो क़ीमती सामान बि खणी विया आहिनि ऐं हिननि सुभाणे कोर्ट वञण जो बि ऐलान कयो आहे। SSP DIG खां इंसाफ़ जी बि अपील कई आहे।